सादर अभिवादन आप सभी ने। साहित्य री गंभीर गूढ़ चर्चाओं मैं हदे ई करूं। म्हारा 100-125 वीडिया जका आप लोगों देखिया, बहुत सराया, तो उन्हें म्हारो बहुत बहुत आत्मीय धन्यवाद है। कई कमेंट आया कि साहब, गंभीर बातों रे विचे आपकी जो प्रस्तुति है वो अच्छी है, तो कुछ हास्य की भी बातें करो। तो साहब, हास्य रस तो म्हारो विषय तो घणो कोनी, और हालांकि हास्य रस जका नव रस हुवे साहित्य रा, उणमें एक हास्य रस है। तो मैं बैठे बैठे होचियो, मैं कह्यो हास्य रस माथे तो कांई बणाऊं। तो फिर एक बात, कोई चुटकुलो म्हारे हुणियोड़ो हो, मैंने पढ़ा भी था। तो मैं कह्यो एड़ा जका कई श्रोता है, जको इत्ता कह रिया है, तो आज वांरे वास्ते एक छोटो सो वीडियो। एक कोई आदमी हो, उणरे घरे मेहमान आय गया और उणने मोचा कम पड़ गया, खाट। जणो पड़ोस में गयो, पड़ोसी थोड़ो खिकरी हो, मस्करियो हो। उणने उण जान कह्यो, रे भाई, म्हारे घरे मेहमान आय गया, एक मोचो कम पड़े, तू एक मोचो दे, है? उण कह्यो, घणो ही है, हमार लेन आऊं, क्योंकि तू मस्करियो। वो बैठो, ठीक है, एक मोचे री जरूरत है, नो लिया, न्याल होया। वो भाई गयो मोने मस्करियो, पाछो आयो, हाथ में एक पागो लियोड़ो। पायो के पाया हिंदी में, मारवाड़ी में पे कहो पागो। उण पागो एक हाथ में लियोड़ो लान उणने कह्यो, ले भाई, ओ मोचो। उणे हामी देखियो, के रे डोफा, ओ मोचो है? जणो उणे एक दूहो बणान कह्यो, साधारण तुकबंदी रो दूहो तो उणने नी कह सकां, लेकिन तुकबंदी बढ़िया ही। उण कह्यो कि दो ईस घटे, दो ऊब घटे, और तीन घटे छे पाया, बीच में जाबळ झोळ घटे, ओ मोचो ले ले भाया। के इतनी कमी है, बाकी मोचे में तो कोई कमी कोनी, क्योंकि एक पागो हो, जणो उणमें इतनी कमी, दो ईसों कम, दो ऊबों कम, दो ईस घटे, दो ऊब घटे, और तीन घटे छे पाया, तीन पागा वे, वे कम है। और उणरे पछे हेंगों बती तो बीच में जाबळ झोळ बणियोड़ो है, निवार या मूंद जो भी है, उई घटे, ओ मोचो ले ले भाया। तो एड़ा कई श्रोता है, जको कह्यो थोड़ी हास्य की फुलझड़ी आने दो, तो वांरे आग्रह माथे मैं ओ एक हास्य रो छोटो वीडियो आप हम प्रस्तुत करियो। धन्यवाद।